126 कः नेवाः म्हिज्वः ज्वनाः थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्य हाजिर जुयाः नं सकसित ज्वजलपा नापं लसकुस दु। थौं नेपाल संवत् 1143 यंलागाः अष्टमी खः। अथे धइगु 2080 साल असोज महिनाया 20 गते सञ्चरबार। थौं नं न्यंमिपिनि प्रतिक्रिया नापं थीथी म्ये व छकू निकू उगुं थुगुं खँ नापं बाखं च्वमि केदार श्रेष्ठया चाकुमाकुगु नं दु। न्यंमि पासापिं, येँयाःपुन्हि सकसियां झःझः धाय्क क्वचाले जुइ धइगु मनंतुना। झी सकलें नेवाः जूसां नखः नं वये जूसां थाय् स्वयाः गुलिं न्हापा गुलिं लिपा लाः धइगु छगू दसु येँयाःपुन्हि नं खः। यलय् जक खँ ल्हायेगु खःसा यलय् येँयाःपुन्हि पिने बुकाः तिनि क्वचाइ। थथे मेमेथाय् नं जू जुइमाः। थथे पञ्जरां नं यलय् न्हापा, येँ ख्वपय् भ्वंतय् मेबलय् हानं गुलिसिनं मस्यू जुइ। यलय् पञ्जरांबलय् पुचय् च्वंपिन्सं उखुन्हु पञ्जरां न्याय्की मखु, जुगः खुन्हु जक पञ्जरां न्याय्की। नखः छगू, जात छगू जूसां थाय् स्वयाः नखःचखः पानाच्वंगु धइगु नेवाःतय् छतां बेस अर्थात् विशेषता जुल। येँयाःपुन्हि क्वचाये धुंकूसां थौं दक्वसिबय् न्हापां येँयाःपुन्हि छपु धुन न्यनादिसँ। थ्व धुन येँयाःपुन्हिया रितु धुन ला मखु। अय्सां छगू इलय् त्वाःत्वालय् जुइगु नेवाः संगीत सम्मेलनय् नासलं ल्यूम्ह मदन कृष्ण श्रेष्ठं नासलं लीक हालातःगु म्ये जुयाः थ्व येँयाःया म्ये थें जुइ धुंकल। खास यानाः थुकी येँयाःया बोली लाचुक वय्क समय बजि धइगु खँपु दुगुलिं नं येँयाःया म्ये थें जुइ धुंकल। आः थ्व म्येयात सितारया सलय् न्यनादिसँ। सितारय् थानादीम्ह जयेश्वरमान प्रधान खः। न्यनादिसँ सितारया धुन। धुन धुंकाः वंगु 125 काःगु नेवाः म्हिज्वः न्यनाः लाइक, कमेन्ट नापं थीथी कथंया किपा छ्वयाहयादीपिनिगु नां भने दक्वसिबय् न्हापां दुवाल विजय। अनं लिपा सुदेश लाकार, रवि जोशी, रवि जोशी, नरेश श्रेष्ठ, रजनी महर्जन, रत्नमाया जोशी, रत्नमाया घुलु, रमेश कपाली, हरिकृष्ण बिन्दुकार, सुरेश ताम्राकार, मानिक शाक्य, किरण खड्गी व गीता खड्गी। थथे वंगु ज्याझ्वः सेयर यानादीपिं निता मानन्धर, रमेश कपाली, राकेश महर्जन, सञ्जु नेवाः, मदनमान राजभण्डारी, रामबाबु श्रेष्ठ, रजनी महर्जन, सुदेश लाकार, नरेश यम श्रेष्ठ, राजु सिक्राकार, नरेश श्रेष्ठ, देवनारायण महर्जन व राजवीर डंगोल। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट, ज्वजलपा, सुभाय् नापं थीथी कथंया स्टिकर छ्वयाहयादीपिं व ज्याझ्वः सेयर यानादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। नापं रमेश कपाली, निता मानन्धर व देवनारायण महर्जनपिन्सं छगुलिं अप्वः सेयर यानादीगुलिं वय्कःपिन्त छतां बेस सुभाय् बियाच्वना। थ्व धुंकाः वंगु ज्याझ्वलय् दुथ्याःगु कमेन्ट ब्वने। दकलय् न्हापांगु कमेन्ट अमृतरत्न शाक्यजुया दु। वय्कलं ज्वजलपा, लिपा लाःसां येँ याये भिन्तुना धकाः च्वयादीगु दु। अमृतरत्न शाक्यजु, जिगु नं चाहिँ नि छितः लिपा लाःसां चाहिँ नि भिन्तुना देछायाच्वना। थथे राजेन्द्र वीर श्रेष्ठजुं भिं सुथ ज्वजलपा शान्तराजजु धकाः च्वयादिल। अले दिक्पाल कायस्थजुं ज्वजलपा शान्तराज शाक्यजी धकाः च्वयादीगु दु। थ्व धुंकाः काजीरत्न महर्जनजुया कमेन्ट दु। वय्कलं चाहिँ नि ज्वजलपा शान्तराजजु, थौं पुन्चुले भुजय् लसताय् भिन्तुना धकाः धयादिल। आः पुन्चुले भुजय् वने धुंकूसां जिगुपाखें नं चाहिँ नि छितः भिन्तुना दु। वय्कलं हानं थथे नं च्वयादिल, येँयाःपुन्हि लसताय् हनीगु नखः थीथी लागाय् हनीगु कथं पुन्चुले भुजां नखः क्वःछिनाबी। उकिं पुन्चुले द्यः कजि खः ला धकाः काजीरत्न महर्जनजुं न्यनादीगु जुल ला। आः झी भ्वय्‌बलय् चाहिँ नि कजि खलः जक नि दकलय् लास्टय् वयाः चाहिँ नि क्वपः वइगुलिं चाहिँ नि वय्कलं नं थ्व चाहिँ नि पुन्चुले पुजा चाहिँ नि दकलय् लास्टय् पति येँयाःपुन्हि जूगुलिं थुइत पुन्चुले पुजा नं कजि खः ला धकाः चाहिँ नि वय्कलं ख्याः यानादीगु जुल ला। मदनमान राजभण्डारीजुं थुकथं च्वयादीगु दु, तारेमां भगवान शरण शान्तराजजु। न्ह्याबलें थें थौं नं म्ये फुक्क न्यना बांलाः ताल, छिगु थ्व कुतः सदां सदां न्ह्यानाच्वनेमा। थुगुसी केदार श्रेष्ठजुया टिप्स न्यने धयाः साप हे न्ह्याइपुल। जितः इन्डियनतय्गु यःगु धइगु हे फिल्म अले म्येत खः। न्हापा ला स्वनिगलय् वःगु छुं नं फिल्म छुतय् हे मजुइक स्वयेगु, आः मस्वये धुन। अय्सां पुलांगु म्येत आः नं न्यनेबलय् आनन्द वः। इङ्ग्लिस म्ये थूसा धकाः यः मयः दइ, थूगु हे मखु, अले इन्डियन म्ये यः। अले केदारजुं बलिउड फिल्मया बारे कनादीगु टिप्सत साप हे घट लगे जू। वय्कःयात त्वःमफिक चाहिँ टिप्स छ्वयाहयादीत इनाप यानाच्वना धकाः चाहिँ नि मदनमान राजभण्डारीजुं च्वयादीगु जुल। राजभण्डारी भाजु, कमेन्टया लागि यक्व यक्व सुभाय् दु। छितः इन्डियन चाहिँ नि फिल्मया चाहिँ नि म्येत यः, पुलांगु फिल्मया म्येत यः धकाः धयादीगु। आः थ्व नं चाहिँ नि उखुन्हु छिसं छकः नं च्वयादीगु थें च्वं, म्ये पुलां जूलिसे बांलाइ धकाः। जितः नं थथे ताः धकाः उखुन्हु जिं कमेन्ट यानागु खः। पुलां पुलां म्ये न्यनेबलय् त्यानु हे लं थें च्वं। जितः नं थथे अनुभव जू। गन गन पिहां वना वयेबलय् चाहिँ तसकं त्यानु धकाः धाःसा मोहम्मद रफीया पुलांगु म्ये छकः हाय्केबलय् आनन्द वः। थ्व धुंकाः मेगु कमेन्ट अलका देवी मल्लजुयागु दु। वय्कलं थुकथं च्वयादिल, ज्वजलपा शान्तराजजु, जि छिं न्ह्याबलें नां कयादीम्ह मदनमान राजभण्डारीजुया तिरिमय्जु खः। जिं नं म्ये न्यना बांलाः जू, छितः यक्व यक्व सुभाय् धकाः वय्कलं चाहिँ च्वयादीगु जुल। अलका देवी मल्लजु, जिगु नं ज्वजलपा दु। ज्याझ्वः न्यनाः कमेन्ट यानादीगुलिं यक्व सुभाय् दु। नापं छि नियमित न्यंमि मदनमान राजभण्डारीया तिरिमय्जु धयागु न्यनाः झन हे लय्ताल। मदनमान राजभण्डारीजु म्हमस्यूनिसां जिं वय्कःयात न्हापांनिसें मेट्रो एफएम पाखें म्हसीकाच्वनागु खः। आः वयाः वय्कःयात फेसबुकय् नं नापलाये दुगुलिं झन लय्ताः। थौं छिं नं वय्कःया नाप स्वापू दुम्ह धयागु सीके खंगुलिं झन हे लय्ताल। ज्याझ्वः न्यनाच्वनादिसँ, लसकुस दु, नापं छितः यक्व सुभाय् दु। ब्रह्मदेव श्रेष्ठजुया चाहिँ निज्वः कमेन्ट थुकथं दु। ज्वजलपा शान्तराजजु, छपिनिगु अथक प्रयास व मेहनतया फलस्वरूपया प्रतिफल ज्याझ्वः 125 नं न्यने खन। ज्याझ्वः प्रस्तुतिया लागि छपिन्त यक्व यक्व सुभाय्। ब्रह्मदेव श्रेष्ठजु, छि नं छम्ह नियमित श्रोता खः, जिगु नं छितः यक्व यक्व सुभाय् दु। थ्व धुंकाः रमेश कपालीजुया कमेन्ट थुकथं दु। दक्वसिबय् न्हापा नेपाल सम्बत 987 यंलागा द्वितीय खुन्हु ख्वपया सुकुल ध्वाखाया बन्जाबौ लक्ष्मीनारायण व मां हर्षमाया अमात्यपाखें येँया केल त्वालय् बूम्ह झीसं अतिकं हनेबहःम्ह नेपाल भाषाया पद्य विधाया बराजु धाये बहःम्ह महाकवि सिद्धिदास महाजुया 156औं बुदिंया भिन्तुना बिसें वय्कः महाकवियात श्रद्धा सुमन देछायाः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं सकलसित जिगु ज्वजलपा व अभिवादन दु। वाःपतिं मेगु वालय् छु छु सुयागु म्ये व उगुं थुगुं छु खँ वइ धकाः वाःपतिं पियाच्वनागु नं 120 न्याकः थ्यन। वंगु वालय् भृगुराम श्रेष्ठ, सुरेश प्रधान, दीपक बज्राचार्य, रमेश ताम्राकार, जुजुकाजी रञ्जितपिनिगु न्यापा म्ये व जयेश्वरमान प्रधानया धुन नाप हनेबहःम्ह केदार दाइया इस्वी सम्बत 1968 रिलिज जूगु हिन्दी फिल्म साथियात दिलीप कुमारया अन्दाज थें हिट यायेगु कुतः यानाः व हे गीतकार मजरुह सुल्तानपुरयात म्ये च्वकाः नौशादयात लय् तय्काः मुकेशयात हाय्कूसां अन्दाज फिल्म थें हिट याये मफु। अले ईयात सुनानं न्ह्याथे याःसां त्याके फइ मखु धइगु हसनाः भय् ब्यूगु टिप्सया लागि वय्कः साहित्यकार दाजुयात यक्व सुभाय्। नापं झी महाकवि सिद्धिदास महाजुया भाषा म्वाःसा जाति म्वाइ धकाः झीत वय्कलं चाहिँ नि चेतना इनाबिया झाल। थ्व खँ पति हाकःसां अर्थपूर्ण जू। थौंयात थुलि हे, लिपा हानं नापलाये। जय मांभाय्। रमेश कपालीजुया ताःहाकःगु कमेन्टया लागि सुभाय् दु। थ्व धुंकाः सुरेश ताम्राकारजुया कमेन्ट वःगु दु। वय्‌कलं थुकथं च्वयादिल, सुभाय् शान्तराज दाइयात, जि सुरेश कुसुम ताम्राकारयाके येँयाःपुन्हि भिन्तुना नापं जिगु कमेन्ट न्यंकादीगुलिं सुभाय् धकाः वय्‌कलं च्वयादिल। जिगु पाखें नं येँयाःपुन्हि लसताय् छितः यक्व यक्व भिन्तुना। अले दीपक बज्राचार्यया म्ये नं न्यंकादिल, तसकं लय्‌ताः वल, हानं छकः सुभाय् धकाः धयादिया वय्‌कलं थुकथं नं च्वयादीगु दु। जुजुभाइ तुलाधरया लक्क पत्था उमेरय् धाःगु म्ये छपु न्यने मास्ति वल, सुभाय् धकाः वय्‌कलं चाहिँ थःगु चाहिँ कमेन्ट थुकथं क्वचाय्‌कादिल। सुरेश ताम्राकार भाजु, अमेरिकांनिसें येँयाःपुन्हि लसताय् भिन्तुना बिया हयादीगुलिं लय्‌ताल, छितः नं लिपा लाःसां भिन्तुना देछायाच्वना। नापं जुजुभाइ तुलाधरया म्ये लुइके मफयाः उगु म्येया पलेसा रमेश ताम्राकारया सलय् नखःते वनाः ध्येध्यें चुइका वःम्ह भाजुया म्ये न्यनादिसँ। वनेत्यल जि ला थौं कलाःया थःछेँ, जिमि सः मांया जि गुलि जक यः थें। म्येया च्वमि सुवर्ण शाक्य व सागर खः, गायक रमेश ताम्राकार, संगीतकार सु धइगु सी मरु, न्यनादिसँ। ल्याकुलि दरबार दु, हलवाई पसलय् प्यानमरि दु, असनय् पाजु दु, वंगलय् आजु दु, मतिनाय् सासः दु। नखःया वना वइगु थौं जि ला सिखय् धेंधें च्वं। नखःया वना वइगु थौं जि ला तसकं धेंधें च्वं। ल्याकुलि दरबार दु। सकलें मि हइगु छकूचा, मिस्तय्सं छेँ नीगु थकूचा, कलाःया तारिफ याये छकूचा, ख्वाः धाःसा न्हाय् फचा, मिखा निगः सिकु सिकुचा, अले व भतिचा भुतुचा, तसकं तसकं ल्वापु खिचा। येँ दुया तग्वःगु, ख्वपया खिचाक्वःगु, लसकुस नाप खलकि हे स्वयेमा, स्वयेमा कलाःयात। नखःया वना वइगु थौं जि ला तसकं धेंधें च्वं। नखःया वना वइगु थौं जि ला सिखय् धेंधें च्वं। ल्याकुलि दरबार दु। ससः बज्यां बजि हल, ससः बजय् नं लाः हल, ससः मां नं खँय् वहल, अले ससः केहेँ नं अन्ति ज्वनाल। न्यंमि पासापिं, थौंयात न्यंमिपिनिगु कमेन्ट क्वचाल। कमेन्ट धुंकाः साहित्यकार केदार श्रेष्ठया चाकुमाकुगु टिप्स ब्वने। वय्कःया टिप्स थुकथं न्ह्याकातःगु दु। गुबलें गुबलें मनूतय्गु घमण्ड व जिद्दी स्वभाव इमिगु करियरया लागि तसकं घातक जुइ, अझ ला आत्मघात तक नं साबित जुयाबी। बलिउड फिल्म इन्डस्ट्रीलय् 40या दशकपाखे छम्ह महान संगीतकारया उदय जुल। नां खः सज्जाद हुसेन। सज्जाद हुसेन बलिउडया दक्वसिबय् गुणी व ओरिजिनल संगीतकार खः। फिल्म संगीतय् ओरिजिनल संगीतकारया कल्पना याये तसकं हे थाकु। तर संगीतकार सज्जाद हुसेनं थ्व असम्भवयात सम्भव यानाब्यूगु खः। संगीतकार अनिल विश्वासया धापू कथं फिल्म उद्योगय् सज्जाद हुसेन छम्ह हे जक अज्याःम्ह संगीतकार खः, गुम्हेसिगु संगीत शुद्ध जू, भ्याःपचय् छ्यासमिस मदु। ल्यंपिं जिपिं फुक्कसिनं गुबलें गुबलें उखें थुखें ल्ह्वया हयेगु नं याना। थ्यंमथ्यं 20 दँया फिल्म जीवनय् सज्जाद हुसेनं 16गू 17गू फिल्मय् जक हे संगीत तयेत ताःलात। थपाय्सकं योग्य व विशुद्धम्ह संगीतकारया थज्याःगु हकीकत गुकथं जुल, बाखं तसकं अजू चायापु। सन् 1935 या कुन्दनलाल सहगलया फिल्म देवदासया म्ये दुख के दिन अब बीतत नाहीं पाखें तसकं प्रभावित जुयाः फिल्म संगीतय् पलाः तःवःम्ह सज्जाद हुसैन सुरुइ अर्केस्ट्रालय् वाद्यवादक जुयाः ज्या यात। अनंलि उबलय् संगीत निर्देशकतय् सहायक जुयाः नं ज्या यात। सज्जाद हुसैन थःगु स्वाभिमानय् ज्या याइम्ह संगीतकार जक मखु, झ्वःकिम्ह, तंगुलु व बांमलाक म्हुतु ल्हाइम्ह नं जुयाच्वन। वइगु तं व म्हुतु ल्हाइगुया शिकार दिलीप कुमार, लता मंगेशकर, के आसिफ, तलत महमुद, किशोर कुमार, नौशाद थज्याःपिं तकं जुयाब्यूगु खः। वलिसे ज्या याइपिं फुक्कया निर्माता, निर्देशक, कलाकारत वलिसे त्राइमाम जुयाच्वनीगु। वइगु थ्व हे बानी यानाः मनूत वपाखे तापाना वनीगु जुयाच्वन। सज्जाद हुसैनया दकलय् न्हापांगु फिल्म सन् 1944 या दोस्त खः। थ्व फिल्मया गायिका नूरजहाँया म्ये तसकं हिट जुल। हिन्दी फिल्मया उबलय् थुलि ग्यंगु संगीत व सलय् म्ये व स्वयाः न्ह्यः वःगु हे मदुनि। तर फिल्मया निर्देशक शौकत हुसैन रिजवीं म्येया सफलताया फुक्क श्रेय गायिका नूरजहाँयात बिल। थुकिं सज्जाद हुसैनया तसकं तं पिहां वल। वं अनंलि थःगु संगीतय् नूरजहाँयात म्ये हाय्के मबीगु क्वःछित। संगीतकार मदन मोहनं सन् 1952 या सज्जाद हुसैनया फिल्म संगदिलया तलत महमुदं हालातःगु म्ये ये हवा ये रात ये चाँदनीया कपि यानाः थःगु फिल्म आखिरी दावय् मोहम्मद रफीया सलय् तुझे क्या सुनाऊँ मैं दिलरुबा म्ये तयार यात। सज्जाद हुसैनयात थ्व यः मतल। वं मदन मोहनयात नापलाःबलय् थुकिया सिकायत यानाः त्वःतल। मदन मोहनं नं जिं छिगु संगीतया कपि यानागु खः, मामूली संगीतकारतय्गु संगीतया नकल यानागु मखु धकाः धाल। सज्जाद हुसैन थःगु ज्याय् सुनानं दखल ब्यूवःगु सह याये मफुम्ह मनू खः। अले सुइत ब्वः बीत ला लिफः स्वयेगु बानी हे मदु। लता मंगेशकर थें ज्याःम्ह गायिका नं सज्जाद हुसैनलिसे ज्या यायेत ग्याइगु। किशोर कुमारयात सोर कुमार, अले तलत महमुदयात गलत महमुद धकाः सम्बोधन यायेत लिफः मस्वइम्ह संगीतकार खः सज्जाद हुसैन। फिल्म संगदिलया छपु म्ये रेकर्डिङय् गायक तलत महमुदं थःम्हं धइथें म्ये महाःगुलिं तलत महमुदयात गलत महमुद धकाः ब्वः बिल। 17 क्वः टेक काये धुंकाः तिनि उगु म्ये पास जुल। थ्व हे म्ये तलत महमुदया माइलस्टोन म्ये साबित जुल। छकः लता मंगेशकरया म्ये रेकर्ड यानाच्वंगु। लता मंगेशकरं ताःई तक नं सुरय् वये मफुलिं सज्जादं लतायात ब्वः बियाः धाल, लताजी, बांलाक म्ये हालादिसँ, थ्व नौशादया म्ये मखु। संगीतकार नौशादलिसे सज्जाद हुसैनया थुलि तं दु कि वं थःम्हं लय्‌यानातःम्ह खिचाया नां तक हे नौशाद तयातःगु खः। छगू इलय् ला सज्जाद हुसैनया घमण्डं थुलि तक हाकाल कि वं फिल्म उद्योगय् दक्वसिबय् अबलपिं संगीतकारत निम्ह हे जक दु धकाः धयाजुल, छम्ह सज्जाद हुसैन व मेम्ह गुलाम हैदर। अथे ला सज्जाद संगीतया हिन्हु हिन्हु थूम्ह संगीतकार खः। नीगू स्वयां अप्वः बाजे जुलं थाये फु सज्जादं। फिल्म ख्यलय् जक मखु, उगु इलय् देशय् दुने तक नं वं ति मेडोलिन सुनानं थाये मफु धाइ। म्युजिक एरेन्जर नं थः हे जुइगु। थुलि खुबी दुम्ह संगीतकार जुयाः नं थःगु स्वभावं यानाः फिल्म उद्योगय् फुक्क मनूत वलिसे तापाना वनीगु। सज्जादया संगीत अबल जुयाः नं वइत ज्या बीत मनूत लिलिचिला जुइगु। आखिरय् थःगु अन्तिम फिल्मया संगीत सुपरहिट जूसां वयां लिपा वइ ज्या मलुल। थुकथं सज्जाद हुसैन थःगु करियरया शिखर अवस्थाय् नं फिल्म इन्डस्ट्री त्वःते माल। न्यनादिल बाखं च्वमि केदार श्रेष्ठया चाकुमाकुगु टिप्स। टिप्सया लागि वय्‌कःयात सुभाय् दु। लिपा नं थथे हे न्ह्याइपुसे च्वंगु टिप्स वइ धइगु आशा याये। आः छपु म्ये न्यनादिसँ। तुयुगु भ्वं जिगु जिन्दगी खः, जिगु खयाः नं जिगु मजू, रंग गय् गय् पात छं द, रूप अय् अय् जिगु थजु। संगीत व मू सः नारायण गोपाल, न्हू सः अमरराज शर्मा, रचनाकार गिरिजाप्रसाद जोशी। तुयुगु भ्वं जिगु जिन्दगी खः, जिगु खयाः नं जिगु मजू। रंग गय् गय्, रंग गय् गय् पात छं द, रूप अय् अय् जिगु थजु। तुयुगु भ्वं जिगु जिन्दगी खः, जिगु खयाः नं जिगु मजू। छंगु कलमं च्वःगु बाखं मेगु कलमं च्वके मखु। छंगु कलमं च्वःगु बाखं मेगु कलमं च्वके मखु। छन्त छुं घः लाःगु दनिसा छंगु घालय् ध्वके मखु। छंगु घालय् ध्वके मखु। खः जि देगः द्यःछा नुगलय् छंगु मतिना जिगु गजू। छंगु आशां फुगु जीवन व्यर्थ फुत जिं धाये मखु। छंगु आशां फुगु जीवन व्यर्थ फुत जिं धाये मखु। आश नं आनन्द हे खः, दुःख गबलें ताये मखु, दुःख गबलें ताये मखु। छं मयःसा दिकी थ्व बाखं पूमवंसां ठीक जू। रंग गय् गय्, रंग गय् गय् पात छं द, रूप अय् अय् जिगु थजु। तुयुगु भ्वं जिगु जिन्दगी खः, जिगु खयां नं जिगु मजू। आः छपु म्ये न्यनादिसँ, जि ला पियाच्वना छ हे धकाः, छ नं पियाच्वना ला जि हे धकाः। संगीत तयातःम्ह सुमन तुलाधर, रमेश कपालिं च्वयाः अमुदा कपालिं हालातःगु म्ये। जि ला पियाच्वना छ हे धकाः, छ नं पियाच्वना ला जि हे धकाः। जि ला पियाच्वना छ हे धकाः, छ नं पियाच्वना ला जि हे धकाः। छवय्‌गु आशय्, छवय्‌गु लँपु स्वयाः, छवय्‌गु आशय्, छवय्‌गु लँपु स्वयाः पियाच्वना जि पियाच्वना। न्यनादिल छम्ह न्हूम्ह गायिकाया न्हूगु म्ये। म्ये धुंकाः छकू खँ कने। चार्ली च्याप्लिनं धाल कि थौंया मनूतय्त म्हसीका बियाच्वने माःगु मदु, वइगु म्ह व वइगु न्यासि वनीगु पहलं हे मनूत न्हिले धुंकीगु। मनूतय्त अथे न्हीके धकाः वं नक्कल यानाः वनी मखु, वइगु प्रकृति हे अज्याःगु जुयाच्वन। व तसकं चीमि परिवारय् बूम्ह मचा खः, अथे जुयाः वं बांलाक ब्वनी मखं, मचाबलय् हे ब्वनीगु त्वःफिके माल। कतांमरि म्हितीगु इलय् वं कतांमरि मियाः थःपिनिगु प्वाः जाय्के माल। तिंतिं न्हुयाः म्हितः जुइगु इलय् मेपिन्त न्हीकाः निगः प्यंगः कमय् याः जुइ माल। कमय् यायेगु छुं उपाय मदुसा भ्वंयागु दुंगा दय्काः मियाः नं कमय् यात। छकः वं भतिया न्ह्यःने स्वां मियाच्वंगु खनाः वइ मामां वइत धाल, सुलिं न्ह्यःने स्वां मियाच्वनागु ला? अज्याःगु सुलिंया अय्लाः तनाः छिमि अबुया ज्यान वन। छं अज्याःगु हे अय्लाः पसः न्ह्यःने स्वां मियाः कमय् याना हःगु ध्यबा छेँय् दुहां वल कि उकिं हानं मेगु सत्यानाश याइ। आवंलि भतिया न्ह्यःने छुं बँपसः तये मते। उबलय् निसें चार्ली च्याप्लिनं भतिया न्ह्यःने छुं नं पसः तयेगु व भतिया न्ह्यःने वनेगु त्वःतल। आः म्ये न्यने। थ्व म्ये डाक्टर बालगोपाल श्रेष्ठं नेदरल्यान्डं थ्व म्येझ्वःयात हाय्केत ज्यू धकाः छ्वयाहयातःगु म्ये खः। म्ये हालातःपिं, च्वयातःपिं सुइगु नं नां मदु, नां धाये मफुगुलिं क्षमा फ्वनाच्वना। म्ये छ्वयाहयादीगुलिं डाक्टर बालगोपाल श्रेष्ठयात यक्व सुभाय् दु। वा दने वा झी जुरुमुरु, वा वने वा झी वने सुरुसुरु। वा दने वा झी जुरुमुरु, वा वने वा झी सुरुसुरु। वा दने वा झी जुरुमुरु, वा वने वा झी सुरुसुरु। वा दने वा झी जुरुमुरु, वा वने वा झी सुरुसुरु। वा वने वा झी सुरुसुरु। कँझाः पँझाः न्ह्यागु थ्व दुसां जुइ मखु गबलें पिपिन्हुया। कँझाः पँझाः न्ह्यागु थ्व दुसां जुइ मखु गबलें पिपिन्हुया। धर्म तुतं चा पंगः चीकाः म्वाये झी न्ह्याबलें धीर जुया। धर्म तुतं चा पंगः चीकाः म्वाये झी न्ह्याबलें धीर जुया। वा म्वाये सय्के पलाः छु छु। वा दने वा झी जुरुमुरु, वा वने वा झी सुरुसुरु, वा वने वा झी सुरुसुरु। शत्रु म्हसीकाः थः दुने च्वंम्ह न्हापां ल्वाये झी थःलिसे हे। शत्रु म्हसीकाः थः दुने च्वंम्ह न्हापां ल्वाये झी थःलिसे हे। मुक्ति निभाजः नुगलय् खय्के न्ह्यावने झी उगु जःलिसे हे। मुक्ति निभाजः नुगलय् खय्के न्ह्यावने झी उगु जःलिसे हे। न्ह्यावने वा झी बुलुं बुलुं। वा दने वा झी जुरुमुरु, वा वने वा झी सुरुसुरु। वा दने वा झी जुरुमुरु, वा वने वा झी सुरुसुरु। वा दने वा झी जुरुमुरु, वा वने वा झी सुरुसुरु, वा वने वा झी सुरुसुरु। थ्व म्ये धुंकाः आः लोकं ह्वाःगु छपु ज्वःम्ये न्यनादिसँ। गुगु म्ये थौंकन्हय् तसकं चले जुयाच्वंगु दु, सालुगु गाचा साले मते, खासि चम्सी हाय्के मते। थ्व म्ये नापं स्वापू दुपिं यक्व भाजु मय्जुपिं दु। नापं थुकिया रचना संगीत बिबिन्द्र डंगोल व रोजमान महर्जन खः। न्यनादिसँ छपु न्ह्याइपुसे च्वंगु म्ये। ज्याझ्वःया लिपांगु चाहिँ नि म्ये अर्थात् गजल न्यनादिसँ। फत्तेमान राजभण्डारी सलय् म्ये च्वयातःम्ह पति अर्थात् गजल च्वयातःम्ह भूषण प्रसाद श्रेष्ठ खः। अले संगीतकार तीर्थ माली। थन भूषण प्रसाद, तीर्थ माली, फत्तेमान राजभण्डारी नां काय्‌कथं छिसं चाहिँ नि गजल धकाः धयाः मतिनाया सिमचाय् छ गजल जि गजल धकाः चाहिँ नि मतिइ लुइकादी। तर चाहिँ नि व पति गजल मखु, थ्व मेगु हे गजल खः। बिरह थ्व मिखा जक जुइमा सजल, जिगु ख्वःगु नुगः जुल हीक गजल। बिरह थ्व मिखा जक जुइमा सजल, जिगु ख्वःगु नुगः जुल हीक गजल, जिगु ख्वःगु नुगः जुल हीक गजल। व मिखा थ्व मिखा मोहनी होले, व मिखा थ्व मिखा मोहनी होले। नुगलं जि अथें वल सल गजल, नुगलं जि अथें वल सल गजल, वल सल गजल। गुबलें मतिनाय् लुँजलं खाय्‌लखा, गुबलें मतिनाय् लुँजलं खाय्‌लखा। लुँति थें वल बा, लुँति थें वल बा, लुँति थें वल बा। हिस दय्‌क गजल, लुँति थें वल बा। हिस दय्‌क गजल, हिस दय्‌क गजल। मतिना छ्वलन कुँजुया ब्वलन, मतिना छ्वलन कुँजुया ब्वलन। जि मगं लख थें, जि मगं, जि मगं, जि मगं लख थें झन न्हात गजल, झन न्हात गजल। जि सिनालिसे थां यनन जिलिसे, जि सिनालिसे थां यनन जिलिसे। वल सुंकसना, वल सुंकसना। जि सिनालिसे थां यनन जिलिसे, जि सिनालिसे थां यनन जिलिसे। वल सुंकसना, वल सुंकसना, वल सुंकसना। दीप थ्यंक गजल, दीप थ्यंक कविता गजल। विरहं थ्व मिखा जक जुइ सजल। जिगु ख्वःगु नुगः जुल गीत गजल। जिगु ख्वःगु नुगः जुल गीत गजल। व मिखां थ्व मिखाय् मोहनी ह्वले वं। व मिखां थ्व मिखाय् मोहनी ह्वले वं। नुगलं जि अथें वल सल गजल। नुगलं जि अथें वल सल गजल। वल सल गजल। हिसिदय्‌क गजल। दिपतं गजल। ज्याझ्वः न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु। ज्याझ्वःयात माया यानाः लाइक, कमेन्ट व शेयर यानादीगुलिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। वइगु न्हि न्ह्याइपुक सुखपूर्वक न्ह्याये फयेमा। मेगु सञ्चरबार 127 खँ नेवाः म्ये ज्वनाः हाकनं नापलाः वये। उबलय् तकया लागि थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।